उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ ह रायपुर के इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय के स्थापना दिवस के समारोह म किहिन कि कृषि वैज्ञानिक मन के प्रयास के सेती लगातार आगू बढ़त हे छत्तीसगढ़। मुख्यमंत्री विष्णुदेव घलो शामिल रहिस। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़, राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन अउ मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज रायपुर के इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय के 38वां स्थापना दिवस समारोह म शामिल होइन। ए मौका म उपराष्ट्रपति ह उहां लगाए गे स्टॉल मन के निरीक्षण करिन। कार्यक्रम म कृषि मंत्री रामविचार नेताम घलो मौजूद रहिन। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़, राज्यपाल अउ मुख्यमंत्री ह विश्वविद्यालय परिसर म मौलश्री के पौधा लगाइन। ए मौका म उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ ह कृषि स्टार्टअप से संबंधित बायोटेक अउ कृषि विज्ञान केंद्र डहार ले लगाए गे स्टॉल मन के खासतौर से सराहना करिन। कार्यक्रम ल संबोधित करत मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन कि उपराष्ट्रपति के छत्तीसगढ़ प्रवास से इहां के किसान मन ला निश्चित रूप से लाभ होने वाला हे। ए मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय के शिक्षक, वैज्ञानिक अउ छात्र मन अपन 38 साल के कार्यकाल म क्षेत्र में कृषि के विकास म महत्वपूर्ण योगदान करे हें। संगे संग विश्वविद्यालय ह कृषि शिक्षा अउ अनुसंधान के अलावा कृषि के प्रचार प्रसार में भी बहुत विशेष काम करे हे, काबर के विश्वविद्यालय डहार ले विभिन्न फसल के 160 से ज्यादा किस्म विकसित करे गे हे। एमा 100 से ज्यादा किस्म आधुनिक तकनीक म आधारित हे। कार्यक्रम म उपराष्ट्रपति छत्तीसगढ़ के कृषि विकास के खासतौर से सराहना करिन अउ किहिन के छत्तीसगढ़ के विकास में इहां के कृषि के विशेष योगदान हवय। कार्यक्रम ला कृषि मंत्री रामविचार नेताम ह घलो संबोधित करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।